बिटशाह जे पीर मोहल्ला जो रहवासी कैंसर की बीमारी में मुब्तला पोरियत मोहम्मद जुमन चौहान जिंदगी की जंग हाराए वियो। मज़दूरी करे पंहिंजे बचनि जो गुज़र दफ़र कंदड़ 35 साला मोहम्मद जुमन चौहान जो इलाज न थियण सबबि हू तड़पी तड़पी फोत थी वियो। बीमारी जे बिस्तरे ते पयल घर जो अकेलो गाॾो हलाईंदड़ पोरियत 8 महीननि खां वात ऐं गले जे कैंसर में मुब्तला हुजण करे हलण फिरण ऐं ॻाल्हाइण खां लाचार बणियल हो। यादि रहे त काफ़ी वक़्त खां मीडिया तोड़े सोशल मीडिया ते ख़बरूं नशर थियण बावजूदि इंतजामिया ज़कात खाते समेत चूंडियल नुमाइंदनि ऐं वसवारनि पोरियत जी का बि वाहड़ न कई। कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ सां विढ़ंदे विढ़ंदे नेठ पोरियत मोहम्मद जुमन चौहान ज़िंदगी जी जंग हाराए वियो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।